सिंगार करण खातर सामान चाहिए, वो तेरे धोरै सै कोनी। इससे बढ़िया तो करवा चौथ का व्रत रहण दे तू, क्यों भूखी मरै है? जीजी, आज त्योहार है, मैं हाथ जोड़ कर विनती करूँ, आज का दिन छोड़ दो, कलेश ना करो। धरतियां में हाथ तो कोन टिक रे, फिर नू बता, हार के नू बन जाएगा, लाखां में बात जागी। बेटी, जब परिवार इकट्ठा रहे ना, उसमें कोई छोटा बड़ा कोनी होता, यो तन्नै समझना पड़ेगा। आ जाएगा इब, कितनी देर होली बोलदी नै, जमा ए सुनाई ना करदा। के आफत आगी? के आफत आगी? उरे बैठ, जरूरी बात करनी मन्नै तेरे तै। बोल, के कहोगी? वो, मैं माँ के गैल सुनार के गई थी, तो माँ नै एक कोका पसंद आया था, वा ले आई, अर मन्नै एक हार पसंद आया था, बहुत ही बढ़िया था, वो चाहिए मन्नै। फिर हार नू ही बन जाए, पीसे लागै हैं। फिर थारे धरतियां म्ह टिक रे हैं? धरतियां में हाथ तो कोन टिक रे, फिर नू बता, हार के नू ही बन जाएगा, लाखां में बात जागी। हाँ तो भगवान की दात, अपने सब क्यां की मौज है, किस चीज की कमी है? हार नहीं दिला सकता तू मेरे तै? तू तो करै बावली बात, जै माँ नै बेरा पट गया नै, लेणे के देणे पड़ जाए आप ही नै। किमे बेरा ना पटै, अर जै थारे बस की बात नहीं है, तो मन्नै बता दे, मैं मेरे घर तै ले आऊंगी, मेरे बाप के घर तै। तू किसी बात करण लाग रही है? तो और किसी बात करूं? कदे कदे किमे चीज मांगूं थारे पै, वा ए थारे पै दबाई ना जांदी। क्यां खातर ब्याह करके लेके आए थे? चल ठीक सै, मैं करूंगा माँ तै बात, जब वो कह देगी तो दुआ ल्याऊंगा। हाँ, माँ के पल्लू के बंद करे ज्या। अर एक चीज अपनी माँ तै पूछ ले, मेरे तो नू समझ में ना आंदी, जब उससे का चिपक कर रहना था तो ब्याह क्यां तै करया, क्यां तै बन्नो नै लेके आए? तो थारे घर नै भी नू ही बोल्या करदे के इतनी तेज तेज? तेज तेज के बोलूं, अक्सर की बात भी ना कहूं मैं इब। तो अक्सर की इस ढाल कोनी होया करै, जिस तरह तू बोलण लाग रही है मेरे तै। आराम तै भी कह सकै है। एक बै कहोड़ी समझ में तो ना आंदी थारे। तन्नै हार चाहिए नै? हाँ, चाहिए मन्नै तो। मिल जाएगा। पक्का? हाँ। कद? तड़कै ले आऊंगा, लेकिन छो में ना आया कर। तो मन्नै गैल ले चालिए, एक काम करिए। अर ना, मैं फोटो खींच के ला रही हूँ। वो तो मैं, हाँ, फोटो ही दे दी, वो ही बहुत सै, तू रहण दी। हाँ। ना ओड़ै भी मेरी जात तारेगी। जात के तारेगी, तन्नै नू डर लागै सै, कदे किमे और चीज पसंद आ जाए और उस पै आंगली टेक दे अर वा दवाणी पड़ जाए, मन्नै के बेरा कोनी। या बात भी लगा ले, या भी हो सकै है। या बात भी लगा ले। नू बता दे, कितनी देर होली मन्नै कॉफी का ऑर्डर दिए तेरे ती, बनाई तन्नै? रसोई में के कर रहा था तू इतनी बार का, अर इतने रुक्के मार लिए मन्नै? रोटी बनाऊं था तेरी खातर। रोटी ना खाऊं आज। तो? मेरा तो पराठा खाण नै जी करै है, वो भी पनीर का। कलाकंद भी ले आऊं गेले? हाँ, ले आइए, खत्म हो रही हो तो। ठीक सै। हाय, हार आओगा मेरा। चश्मा में दिखै भी कम ए सै। के नया बिजनेस शुरू करया तन्नै यो? बिजनेस के हो था, बहू सूट सीम दे है, मैं तुरपाई कर ल्यूं सूं। फिर डांगरां नै कौन संभालेगा? क्यां तै थम जा रहे थे घेर में? मैं एकला सारे काम कर ल्यूं, खेत में भी जाऊं, डांगरां नै भी संभालूं। हद होगी, एक दिन डांगरां का काम के करणा पड़ गया, थम तो झिकणे लाग गए जमा ए। 15 दिन हो गए तन्नै यो बहाना पा रह्या है, रोज इन्नै लेके बैठी रह है। तो घेर का काम करके आके बैठ्या करूं सूं, बस वे छाया में बांध आए होगे, वो घेर का काम दिख गया था हमनै थारा। ये आंख फूट जाएंगी, आखिरी चश्मा है यो। देखी जागी, फूटेंगी तो, नू काम करदी करदी। जवानी में तो कदे ना तन्नै तुरपाई करी। तो मन्नै के सूट सीमणे आवैं थे, बहू नै सिखा दी, कर दूंगी बैठी बैठी। बाहर तुरपाई करवावै खामखा नै, 10-20 रुपये और देणे पड़ै। घर बसाऊ हो रही। क्यां तै पहलां उजाड़ राख्या था के? ना, उजाड़ तो कोन राख्या था। तो बात तो थम किमे इसी ए करो सो। वो खल खत्म होगी, तन्नै बताई भी कोन, दूधिया भी चला गया। खल तो रजनी बे के आई थी, फिर मन्नै ध्यान ना करया अर ना उसनै मेरे तै बताई। फिर के हो गया? फोन कर दे दूधिये धोरै। फोन करणा ही पड़ेगा, नहीं ल्याया तो फिर काढ लियो दूध, 1 किलो दूध देगी वा। किलो दूध क्यों देगी? दलिया बे राख्या है, आज वो गेर दूंगी। इस ढाल बात पहलां बताया कर, दलिया गेर दूंगी। गेहूं कितने महंगे हो रहे हैं। तो के बात है, गेहूं भैंस तै भी महंगे सैं के? अर मेरी बात सुन लो, मेरा लारसा ना करया करो, मैं इब नौरतां में घरां जांगी, मेरे भाई का फोन आया था। के करेगी घर नै जाके? क्यां तै? पीहर ना जाऊं मैं अपणे? तो आड़ै कितने काम सैं। फिर कितने काम सैं तो बहू रही, अर थम रहे, छोरे रहे। मेरे पै एकला कोन बणै तो, अर बहुआं नै भेजूंगा आड़ै प्लाट में, दारू पी पड़े रहैं लंगवाड़े। तो थम ही चले जाइयो, बैठ जाइयो, बहू काम कर लेगी। अरे धार काढणी, भैंस पाणी प्या के ल्याणी, खेत में जाणा, मेरे पै कितने काम हो जाएंगे। तो छोरे भी तो सैं, थम ही के एकले बता न्यारा गोबर गेरोगे उड़ै? छोरे अपणा काम संभाल रहे हैं, बेच दूं इनने। तो थारा कहण का के मतलब सै, मैं पीरे जाणा छोड़ दूं के? एक दिन जा सकै है। या कौन सी बात होई? हैं? ये मेरी भाभी नोरते राख राखे सै, न्यू बोली आ जियो, राखूंगी कथा में 10 दिन। मैं बात करूंगा। के बात करोगे? मुश्किल तै मौका मिल्या है जाण का। अरे मन्ने भी बात करे कई दिन हो गए, साले तै बतला लूंगा। हाँ, वो बतला लियो, फिर मेरे जाण की ना नाट जियो, बता दी है। असली बात बताऊं स्याणी, मेरा जी कोनी लागे तेरे बिना। शर्म कर ल्यो किमे, बूढ़ा हो रह्या सै भाई, अर बहू सुणेगी तो के कहवेंगी? मन्ने बेरा था, मेरी के मानेगी, तू जाएगी। अर वो फिर करवा चौथ आवैगा, बहुआं तै भी साड़ी सूड़ी दुआ के ल्याणी है। फिर दुआ ल्याऊंगी। तो तावली आ जी तू जाके। ना, मैं उड़े ही बसूंगी, एक प्लाट कटवावैगा मेरा भाई मेरे खातर। रोटी घाल दे, आ जा। चलो। ले ताई। हे बेटी, तू ले आई रोटी। फिर एक बात तो कहणी पड़ेगी बेबे, तेरा अर तेरी सासू का एक सा स्वभाव सै, वा भी बाट देखी जाया करै, कोई आंदा जांदा, कोई किमे बेचण आगा तो भी न्यू कह, आ जा ताऊ रोटी खा ले। के बात है? आड़ै भंडारा लाग रह्या है, जो तन्नै आड़ै ल्याके बिठा दिया, जिमाण लाग रही सै, तेरे बाप के घर तै आवे थमैं। ए जीजी। के जीजी? कम तै कम न्यू तो शर्म कर ले, कोई बैठा है अपणे घर नै। तू शर्म रखै किसे की? हाय बेटी। ले जब किसे नै घरां बिठा लेगी अर जिमाण खातर नै। ए, मैं तो टाल कर दूं बेटी रोटी खाण की, इतने रोले क्यों करै सै? तू जमाए भूखे घरां की सै, रोटियां खातर हांडै के टक टक करदी। ए जीजी। ए, लिमिट में रहूं नी मैं। ए, मेरी खातर लड़ाई ना करो तम दोनों जणी बेबे। तन्नै न्यू बेरा म्हारे घर में लड़ाई माचेगी, क्यां तै उठा कै आई तू? आए बेटी, मैं तो उरै कै लिकड़ूं थी, मेरा जी करया मैं खा ले, खा आऊंगी दो रोटली। इतनी भोली ना बणै, मन्नै के बेरा कोनी। टोळ घलांदी हांडी जा सारी हाण। इब इसके कान भरण आगी आड़ै तू, और तो किमे काम सै कोनी। ए बेटी, मैं तो किमे कान कोनी भरण आई ना, तम क्यों लड़ाई करो सो, ठा ले जाइए। अर तू औकात मत भूल अपणी, ठीक सै? आगे तै कोई शिकायत का मौका नहीं मिलना चाहिए मन्नै। ठीक। नहीं हूड नै तोड़ दूंगी तेरे नै। ए बेटी, रहण दे, मन्नै तो खा ली रोटी, जा सूं मैं तो। ए ताई, कित जा है? तन्नै बेरा है इसके स्वभाव का, अर इसकी तरफ तै मैं माफी मांगू हूँ। कह तो मैं तेरे पाँव पकड़ लूंगी, लेकिन नूहां का अपमान ना करै, रोटी खा के जाइए, मेरी लिहाज कर ले थोड़ी बहुत ही। ए बेटी, बस, वा इतनी सुणागी ना, मेरा तो कती पेट भर गया, अर डकार भी आ ली। इब के खा के रोटियां तै मन्नै आ रही है, वा हो जाएंगी, म्हारे घरां ए खा लूंगी। ले, खा ले, कांई नहीं। न्यू सोच ले, तेरी बेटी नै सुणा दी। तू कह सै तो खा ही ल्यूं सूं, पर मेरा तो इसा ए काम सै। भाई किमे कह ना जी बेटी, मेरे जी सा ना करया करै सै। इब तेरे मन सै तो आ जा सूं आंदी जांदी। कोई बात नहीं माँ। अर एक बात और है ताई, मैंने ना तेरे वास्ते एक सूट लिया था, मैं कहा त्योहार आण लाग रहा है अर तू सिमा के पहर लिए। ए ताई, इतना भी तो तेरी बेटी का सै कोनी, लेकिन जितना भी आदर सम्मान होगा उतना मैं देऊंगी तेरे ते सूट। ए बेटी, कित के दामण सिमवावैगी तू, तन्नै और घर तै काढ देगी वा। बस सूट साटां तै रहण दे बेटी, यो ही मान राखी राख मेरा, वो ही बहुत। बेटी, सूट तो तेरी सासू का ए सिमा दिए, वो ही शोभा देगा। ये बाहर की लुगाई भी न्यू कह देंगी, घर का जोगी जोगणा, बाहर का जोगी सिद्ध। ताई, तन्नै मैं इसी लागू हूँ के? उसका सूट तो मैं सिवाऊंगी, लेकिन मन्नै बेरा है तन्नै, जिस दिन तै मैं आई भी हूँ, उस दिन तै मेरा मोह तेरे में ही है। अर मैं जब तक तेरे तै कुछ ना दूँ, मेरे कालजे कै शांति नहीं पड़ती है। ठीक है माँ, तू रोटी खा, मैं एक फुलका और लाऊं सेक के। सही कही है, बिराणा घर में तो बेशरम होणा ही पड़ै है। एक छड़ा जरूर पावै। या बहू तो देख कितनी कामल सै, एक वा देख खरबूजा सा थोबड़े की, 70 सुणागी, पर रोटी तो खा के जांगी तड़ाकण। माँ की दवाई लाणी थी, मुझे दो तीन बार बोल दिया उन्होंने। माँ की दवाई तो मैं ल्या दूंगा, थोड़ा बहुत अपणा कानी भी ध्यान दे ले। देखिए तेरा मुंह जमा सूख गया, ना तो खाण पीण का ध्यान देंदी। अर हाथां में देखिए कद की चूड़ी पहर रही है। तो फिर के हो गया, पहर तो रही, बिना चूड़ी के तो नहीं हूँ। अर वैसे भी इज्जत दिल तै होया करै, सिंगार तै नहीं। अर आपनै बेरा है ना कि मैं थारी कितनी इज्जत करूँ हूँ। उस बात का तो मन्नै बेरा है, फिर भी मेरे तै कह दिया कर यार, मैं ल्या दूंगा। तन्नै के मैं नाटूं किसे चीज नै? किसे चीज नै नाटते नहीं हो, लेकिन न्यू कह्या करै ना, एक पत्नी होया करै जो घर नै बसा दे, अर एक पत्नी होया करै जो घर नै उजाड़ दे। अर थारी पत्नी इसी कोनी जो थारा फालतू का खर्चा करावेगी। बस, ये बात तो मेरा दिल जीत ले है। बस थारा ही दिल जीतता चाहिए, और तो मन्नै किसे पै तै किमे लेणा भी कोनी अक मैं किसी और का दिल जीतूं जाके। सबका दिल जीत राख्या, माँ भी बहुत बड़ाई करे थी तेरी। वा तो माँ की अच्छाई है कि माँ मन्नै ठीक मानै है। बस पता नी क्यों जीजी मेरी गेल कड़वी कड़वी बोले है। जिस दिन जीजी बढ़िया बोलण लाग गई ना, उस दिन सब किमे ठीक हो जाएगा। अरे घरां में न्यूए चलता रहा करे, कोई प्यार तै बोले, कोई छो में, उसका व्यवहार ऐसा है, पर दिल की बुरी कोनी वा। या बात तो मन्नै बेरा है कि दिल की बुरी ना है। बाकी कोई बात नहीं। थम बताओ, फोन में के करण लाग रहे थे, किस तै बात कर रहे थे? मेरे अलावा कोई और पसंद आ गई के? आ गई मन्नै तो, अर तन्नै छोड़ूंगा, ठीक सै? सही में इतनी बुरी लगण लगी मैं? छोड़ के दिखाओ तब मन्नै, जान ना ले लूं थारी। जान तो स्याणी तन्नै मेरी ले राखी है, अर मेरी इतनी हिम्मत है कि मैं तेरे अलावा किसी और कानी देख भी लूं। तो फिर कहो क्यों? मन्नै गुस्सा दिलाण वास्ते? और? अच्छा, किसे दिन यो गुस्सा इतना बढ़ जाएगा, इतना बढ़ जाएगा, पाछै नू कहोगे, यो के बणी मेरी गेल। कोई दिक्कत कोनी, मैं संभाल लूंगा आपे। इब किमे खाओगे या फिर न्यूए बैठ के बात बनाओगे? सीधे सीधे कह दे किमे रसोई में तै बना के ल्याणा है, मैं बना ल्याऊंगा। अरे गुरुजी, मैं आप ल्याऊंगी बना के। आज तक कदे पहला खाणा मैंने बनवाया थारे पे? फिर या बात पूछे क्यों है? ले आ जाके ना। मखा आज उल्टी गंगा बहावेगी। रजनी। हाँ माँ। के करे सै? किमे नी माँ, ये सूट रखूं हूँ तह बना के। कितने दिन हो गए, अलमारी सेट कोनी करी थी। तो टेम तो ना लगा तन्नै? मैं मखा कदे सूट सीमण बैठ गई हो नै। सूट तो इब रखूंगी मशीन, इब सिलाई करूंगी बस। ए तू रहण दे, मैं भी तो रुपाई करूँ थी ना, तेरा ससुरा रोले करा था, न्यू कहता क्यों दिद्दान फुड़ान लाग रही हो सासू बहू दोनों, बाहर सिमा लिया कर तू भी सूट, रहण दिया कर। ए माँ, के बात होगी? अपने चार पैसे बचे ही हैं। ये जब घर में लड़ाई हो तो क्या अच्छी बात सै? वो न्यू कहते, निन्ना तो बहू नै लगाई रखेगी, निन्ना आप लागी रह सै। के बात बोले, क्यां की कमी सै? सिलाई दे दिया करो बाहर। बाबू भी कुछ नहीं बस। एक तो इंसान न्यू सोचा है कि चार पैसे बचाण लाग रही है हमारी बहू। अरे एक म्हारा बाबू सै जो न्यू कह है कि बाहर सूट दे के आ जो चार पैसे खर्च होवे। बेरा क्यों कह है? न्यू कह दे है, बहू नै काम घणा ए हो जा है, घेर में भी करके आवा, घर का भी घणा ए हो जा सै। ज्यांतै कहो सै ना, लोभ तो बेटा तन्नै बेरा है, सब नै होया करे घर में। एक बात है माँ, मन्नै कोई अच्छे ही कर्म करे थे जो थम मन्नै मिले हो। थम मेरे सास ससुर कोनी, माँ बाप के रूप में मन्नै मिल रहे हो। अर मैं भगवान का यही शुक्रिया अदा करूँ कि तम मेरी जिंदगी में आए, मेरे सास ससुर ना आए जो मन्नै सुणे थे। बावली बेटी, हमनै भी तू बहू के रूप में मिली ना, तो हमने भी अच्छे ही कर्म कर राखे थे। मन्नै तो ऐसा लगे है जणो गंगा में जौ बो के आए थे। ना तो आजकल बहू सासू ससुरा की सुणे ए कोनी, अर तू तो इतनी इज्जत करे है, पूछे बिना किमे काम भी ना करती। देख बेटा, एक घर में दो बहू सै, अर एक तो तू कितनी इज्जत करे है, अर वा नाक पै माखी भी ना बैठण दे, कदे ढंग तै भी ना बोले। माँ, छोड़ ना, सबका अपना स्वभाव होवे है। बेटी, स्वभाव तो होया है, मान ली तेरी बात, फिर भी कुणबा में एक दूसरा नै देख के सीख ले किमे। माँ, दुख इस बात का नहीं आता कि वे थारे गेला बदतमीजी करे या फिर मेरी गेला बदतमीजी करे। ताई बाला आई थी, वा बेचारी तन्नै बेरा है, एकली के रोटी बनावेगी। उरा आगी, कहण लागी, "रजनी, दो रोटी दे दे।" मन्नै घाल के दे दी। ताई की उसके मुंह पे ही बेइज्जती कर दी। के? हाँ, अर मन्नै सच्ची में अच्छा कोनी लाग्या। उन्नै बेचारी नै थाली भी न्यू कह दिया कि उल्टी ले जा, मैं कोनी खाऊं। फिर मन्नै हाथ पांव जोड़े, मखा, "ताई, तू एकली कित रोटी बनावेगी, खा ले ना।" बता, इतनी बड़ी लुगाई का मान मार दिया, इसनै शर्म ना आई? Our new कहा करे हैं, अच्छी बात सै किमे हाथ तै दान पुण्य छूट जा, अर वा तो तीरथ सै। हैं? चलो, आपां नै किमे कही जाओ, वा तो कोई बड़ी बात कोनी। अर आपां कदे बाहर न्यू ना कहंदे अक म्हारा मधु न्यू सै, इब वा जावेगी, बाहर किसे नै कहेगी, तो घर की बदनामी कोनी हो सके इस बात में भी। वाही तो बात सै, एक बार बाबू तै बात करिए अर बाबू भाई साहब तै बात करेगा, के बेरा समझा देवे। ठीक सै ले, कह दूंगी मैं तेरे बाबू नै तो। मेरा नाम ना लिए, नहीं तन्नै बेरा है माँ। मन्नै बेरा सै, तेरे पै तो घणी चालै सै वा। जब मन्नै ना बख्शै, तो तन्नै तो के थापै सै, देखूं ए सूं मैं। ठीक सै माँ। मैं झाड़ू पोछा कर दूं एक बार। ठीक सै, कर ले। मुझे ओ बेवफा जरा हाँ भाई, अड़ै गाणे गाण आया था अक म्हैसां नै बांधण आया था? के बात होगी? तै बांध दे। अरे मैं तो बांधूंगा, 2 घंटे हो गए घाम में मरण लाग रही थी, काटड़ी तो जमा हुक्कै थी। फिर तू मन्नै भाषण देण आया, बांध के आ जा यार। वो तो बांध आया मैं, बताऊं, अड़ै बैठा था तो इतना तो ध्यान कर सकै है, और काम तो कोनी करै। अरे आ रहा था, उरे की उरे तो कर सकै था। करदा के कोनी भाई मैं, सारा काम तू ही करै है के? एक काम ए गिणा दे, रोटी खाण तै अलावा। अच्छा, फैक्ट्री का कौन संभाल रहा है? कौन संभाल रहा है? बाबू संभाल रहा है। हाँ। अर के मैं देखूं? तू के देखै है भाई, जो इतने टोंट मारण लाग रहा है मेरे पै? भाई, मैं टोंट कोनी मारदा, थोड़ा बहुत घर का काम देख सकै तू, बड़ा है। एक बात सै भाई, तेरी घणी जबान कोनी चालण लागी, किमे घणा बड्डा आदमी कोनी बण गया? बड्डा आदमी कोनी बण्या, मैं तो तन्नै समझाऊं हूँ अर तेरे भला खातर कहूँ हूँ। मन्नै ना समझाया कर, ना ज्ञान दिया कर, मन्नै कोई जरूरत कोनी उसकी। अर तो ज्ञान की जरूरत कोनी, थोड़ा बहुत बाबू का हाथ बटा देगा तो तेरा के जा है? मैं ड्यूटी पे चल्या जाऊँ, एकला काम का लाग्या रह वो। भाई, मैं अड़ै थोड़ी देर आराम करण आया था, क्यों सुकून मिला था, लेकिन तन्नै बेरा है, वो सुकून लेण कोनी दी। हाँ, घरां बेड पे सुत्या था, उड़ै आराम करके थक गया, तो आड़ै आराम करण आ गया। अरे आराम तै अलावा भी किमे देख ले। राम राम जी। राम राम संदीप, आजा बैठ। एक और आ गया रोटी पाड़। डिम्पल, म्हारी तो शर्म कोनी राखदा। अरे रिश्तेदार की तो शर्म कर ले, बाहर तै आया यो। रिश्तेदार वो होया करै जो कई कई दिन में आवै। इसका तीसरे दिन का काम है, क्यों घर नै रोटी इसनै कोई देंदा कोनी, आड़ै आके पाड़नी पड़ै इसनै। के बात जी, घर नै चून गेर के आओ हो या अनाज गेर के आओ हो? अर मेरी बाहण सै, अर मेरा जी करेगा जब आऊंगा। तो बाहण सै नै, तो नू कोनी होया करै, तीसरे दिन आड़ै आके पड़ ज्या। जिस दिन मेरी बाहण नाट जाएगी ना, उस दिन आण की टाला कर दूंगा। थारै के दिक्कत होई? जब मेरी बाहण राजी, मेरा जीजा राजी, मौसा मौसी राजी रहे। तो एक काम कर, तेरी बाहण नै तेरे जीजा नै उड़ै ले जा, उड़ै बसा ले इननै। तो हम तो राजी हो, क्यों इस घर में जन्म ले रखा है, आड़ै रहोंगे, उड़ै क्या खातर रहोंगे? तो संदीप जन्म जी। इन्नै ले रखा, तन्नै कोनी ले रखा। अरे रुक जा भाई, संदीप जी आप छो मनाओ, घरां चालो, मैं भी आऊँ। अरे और इसी जे वो दिला रे तन्ने, छो मैं भी नहीं आवां। तन्नै बेरा इसका तो जिसा सै उसा है, चल मैं भी चालूं। आ जा आड़ै रोटी पाड़न तीसरे दिन, लंगवाड़ा। और भाई, काम धंधा ठीक चल रहा है? बेबे, ठीक चल रहा है काम तो। ए न्यू था, राम बरस गया था, धानां में घणा पाणी हो गया, मोटर माटर लगा के उतारया है, न्यू धान तो बच गए। बस भाई, इस बार तो इस बारिश नै पता नहीं कितने किसानों का नाश करा। हाय, वो नीलम का सुसरा नू कुकर मरया? वो तो काल मुंह कानी कीड़ा की ना, जब बेरा पट्या मन्नै तो। मन्नै तो बेरा भी कोनी भाई उसके बारे में। फिर बाबू नै बोल्या, तू जाइए। मन्नै तो टेम कोनी, क्यों मैं बहन आली है। तो न्यू बोल्या भाई, यार तो मैं संभाल लूंगा मैं। अर माँ का तन्नै बेरा है, बुखार का इतना चढ़ते। या तो बात सही है। बेबे राम राम। राम राम। आ गया नू ही मुंह ठाके, किमे ल्याया कोनी के केले काले? हाय, किसी बात करे है? मैं तो यार परला पन्ना में मुंह खाण आ रहा था। म्हारे गांव की छोरी ब्याह रखी है। अर मुंह खाण में कौन केले लिया करे? जमा ए शर्म भाज री तेरी तो है। ऊं आ गया तो मुंह ठाके, तन्नै नू बेरा सै, बाहण का घर सै, किमे ले दे के चाल्या करै। आए, के बात? बाहण का भाई ऊं नहीं आ सकता, हैं? अर मेहमान भगवान बराबर होया करै सै, लखन ले ले बोलण का किमे। यो भगवान है, भिखारी है भिखारी। मधु। आड़ै आ गया खाण नै, नू बेरा है फ्री का आवै है, मधु ले आओ अपने घर तै, लूट चालू सारे सौदे नै। मेरी बात, डट जा बेटा, मेरी बात सुन, चुप हो जाइए। क्या तू चुप हो जा माँ? होने वाला बात हो जा है। मेरे ती क्या तो धमकाण लाग रही है, इनती दे ना किमे शिक्षा। धमकाऊं कोनी, समझाण लाग रही हूँ, तमीज ले ले बोलण की। अर दीदी, मन्नै इसा के ठा लिया तेरा, जो तू 24 घंटे मेरे पीछे पड़ी रहे है? अर मेरे भाई की तो लिहाज कर ले कम तै कम। लिहाज आले काम सै थारे, इसा ए तो भाई नंगड़ है, अर इसी ए बाहण नंगड़ है। बेबे, गरीब बेशक हो, म्हारी बाहण ती हमने संस्कार दे रखे हैं, नू किसी ती उल्टा कोनी बोले। घर की जगह घर है, आदमियां की जगह आदमी, ब्योंत म्हारा बेशक कम हो। दिखा वो तो जिसा थारा ब्योंत सै। चुप हो जा, आड़ै न्यू कोनी चाह पाणी की पूछ ली, सिर पर चढ़ गई इसके। या रही चाह पाणी पूछण आली, मेरी के जरूरत सै बता? तो बुलाया किसने था तमने? मेरे भाई की बेइज्जती करवाण वास्ते? काल नै थारे घर में तो कोई आण लाग जा और मैं बेइज्जती करण लाग जाऊं। अच्छा, सै तेरी इतनी हिम्मत है, तू कह के देखिए, तेरी चोटी नै पाड़ के नहीं बगा दी तो। जीजी। आई बड़ी। और ये जीजी, जीजी, इन्हें खदा तावली अड़ता है। बेबे, कोई बात कोनी, रोला ना करे, एक आधा की आदत हो जाया करे, ठीक सै? किन्ने सुना दिया, मैं कौन सा मर गया? भाई, फालतू बकवास तो करे ना करे, जितना है ना उतना रो तू भी। कोई बात नहीं बेटी, इसकी आदत तन्ने बेरा है। बैठ, मैं ले आऊं चा पानी। मौसी, ना मानिए इसकी बात। तू बैठ जा, तू क्या चा पानी बना दे, मेरी बेबे बना दे। अरे सारा काम तो तेरी बेबे ही करे सै, आज तू मेरा हाथ की चा पानी। माँ, बतला ले मस्त बन। मैं तो बतला लूंगी, तू बैठ, मैं लाऊं बना के चा। मन्ने तो किमे काम करने कोनी दे। जद काम करण ने मैं हूँ, तो थम क्यों करोगे? के बात मैडम? हैं? भाई दिख गया तो के दिख गया तने? दो ना के वो किते का दो फुटिया। जीजी, वा बात कोनी। उन्हां नै न्यू लागेगा मैं उरे दुखी हूँ, अर वो बाबू तै बतावेगा, अर फिर मैं तन्ने कौन दुखी बता दे? धड़ी पक्का तो दूध सेर जाएगी तू। आई दुखी आली चाल के, फ्री का मिलन लाग रहा के तन्ने सब किमे। घणी जबान चाले थी इसका, तो ही बोलना है। और उतरी जबान ने भी तन्ने भी आड़ के डालूंगी, औकात ना भूल्या करे। 70 बार समझा रखी एक बात तेरे तै। जीजी, होगी गलती। होगी गलती। अर मैंने जानबूझ के नहीं करी है, या मेरा भाई था, जै तो मैंने ये सब बोला। अरे, किस खातर तैयार करने लाग रही है? उसे दी ब्याहगी के? बाबू की तबीयत खराब हो रही है, बाबू तै देऊंगी, वो तो चला गया। चला गया। देख के बरत रही तू भी, एक बार बनाओ चाहिए सारे ने। ठीक है। 35 रुपए की थैली आवे है। ठीक सै, मेरी बात सुनो। के? वो थम अपने कपड़े लेने जाओगे ना, मन्ने भी दो चुन्नी मंगवा। क्या तेरे रुपये दे के बोल रही है, तेरी चुन्नी ले आऊंगी मैं? मंगवा लेंदी, अपने भाई पै आया था वो। नंगड़ कोनी थम तो, सब किमे थारा, घर की जगह घर रहे, आदमी की जगह आदमी रहे, तो एक आध आदमी को मंगवा ले दो तेरे चुंदड़े, ओढ़ लिए उन्ने। जीजी, ये छोटी मोटी चीज मंगवाऊंगी के, मन्ने पता है, अच्छी लागूंगी? हाँ, बड़ी चीज तो जणू तने सोने का हार मंगवा लिया उन दौरत है, जब तने नू बेरा है, म्हारे तो सदनी है, तो अपनी औकात क्यां तै भूल्या कर बेबे तू, हैं? म्हारे कहे मचा लिया करे, भाई दिख दी होगी तू तो चौड़ी, जणू बेरा ने के आ गया। अरे एक बात और, अपने काना में घाल लिए दाऊ डाल, आगे तो इस घर में नहीं दिखने चाहिए ये। अरे यो आया है ने, फिनाइल का पोछा मार दी इस घर में। जीजी, बास नहीं। बहुत नहीं होने लग रहा है? बहुत तेरा नहीं होने लग रहा है, हैं? नहीं, थारे घर की आवाज। जितना कहा है उतना करे, जबान मत लड़ा, याड़े काट के हाथ में दे दूंगी। मेरे घर क्या गल बराबरी करेगी के तू? राजवीर। हाँ बाबू। बैठ। बोलो, के कहो थे? कित जा है? मैं तो एक बार घेर कान जाके आऊंगा। अरे घेर कान तो जाएगी, करवा चौथ आण लाग रहा है, बहू ने किमे सामान दुआ लिया? मैं के दुआ ल्याऊं बाबू, वा मानदी कोनी, मन्ने तो कई बार कह ली, अर ना मन्ने टेम, फिर टेम था जब वा गई कोनी। फिर घर में कलेश होगी, के फायदा भाई? बाबू, थारी बोड़ी ऐसी कोनी, मन्ने कह ली, वा लो, मन्ने क्यां ही चीज की जरूरत कोनी, ठीक सै, थम आराम तै रहो। क्या जरूरत कोनी? जब मधु ले आओगी तो वा भी ले आओगी। तो मधु ले आओगी तो मधु ले आओगी, मधु के रही साफी ना है। बेटा, नू कहा करा, घर में है ना, भेदभाव नहीं करना चाहिए, दोनों बराबर रखने चाहिए। मैं नू सोचू हूँ कि बहू का मन में फर्क नहीं आवे। थम इस चीज की टेंशन ना मानो, रजनी है ना, बहुत समझदार है। अरे क्यां ही फर्क कोनी उसका मन में। तो फर्क नहीं आओ तो चीज तो ल्याणी चाहिए, बार त्योहार है। ये वा ले आओगी और वा ले आओ कोनी, भूंडी कोन लागेगी घर में? थम मानो तो आज कोनी बाबू, ले दुआ ल्याऊंगा। ये रुपये ले, और जो उसका मन करे, ये 4000 रुपये है। और पैसा की जरूरत कोनी बाबू, मेरे पास है, मैं दुआ ल्याऊंगा। फिर भी ले जा, जरूरत पड़ जा। ठीक सै, ले ना ही मानते तो। नु है भाई, इसका भी मन सै, सारा दिन काम लागी रहे है और सबकी सुने है। मैं नू कहूँ था बाबू, वा काल की भैंस चरी कोनी है, डॉक्टर धोरै फोन कर रखा है, कदे मैं बहनी चला जाऊं और वो पीछे तै आ जा, संभाल लियो एक बार। मन्ने भी धूमणी दी थी सवेरे, मन्ने सोची चर लेगी, यो तो ठीक करया तन्ने डॉक्टर बुला दिया तो। धूमणिया तै के होता बाबू, डॉक्टर वाली बीमारी तो डॉक्टर तै ही कटेगी। यो मौसम खराब चल रहा भाई, दिन में तो गेरा गर्मी और सांझ हो जा ठंड, मन्ने लागे सर्द गर्म होगी भैंस की। के बेरा के होगी, अपने तो भैंसा में लाभ भी कोन रह रहा। कित बेच द्यां भाई, किते ब्याऊंगी जिद मोल लागेगा। इब तो काटने वाले भी कोन ले जा। हाँ तो ब्याह पाछे ने एकाधी एकाधी बेच दे रहो, किमी कोन रहे भैंसा में। अरे नु कहा करे धनी साव है, जब फाब जा ना, कह ना कोन जाण दे। ठीक सै, ले थाम के मानो हो, ले मैं जा आऊँ फिर। ठीक सै। बोलो मैडम जी, इब के ख्वाहिश सै? देखो, किसा है सूट? बढ़िया है। बढ़िया है, 3,500 रुपया का है। अर रुको, इब तो एक चीज और है, एक साड़ी पसंद करी मन्नै, और या होगी 4,500 की, ये देखो। फिर ऑनलाइन है तो मंगवा ले। हाँ, तो मैं कहूँ थारे ती मंगवाऊंगी मैं, कदे नू कह दो रपिये कोन्या, सामड़ गे मेरे। तो मैं कद नाटू हूँ, मंगवा ले। पक्का ना? हाँ, तेरी हाँ में आ रही है, कद नाट्या थोड़ी हूँ। बस तो फिर, इब की बार करवा चौथ पे ये चीज पहरूंगी। वो तो ठीक सै, मंगवा लिए, मैं कद नाट्या हूँ के? एक काम और करिए, रजनी ते पूछ लिए किमे मंगवाणा हो तो। के बात? के लागा वा तेरी? मैं तेरी लुगाई हूँ के वा है? उस खातर मंगवाओगा उसका खसम है, वो करेगा उसके शौक पूरे। तो यार, के हो गया? मन्नै तो पूछी है तेरे ते। क्यां तै पूछी तन्नै? क्यां तै या बात तेरे दिमाग में? गलती होगी। गलती होगी। अर भारी गलती करके गलती होगी, सॉरी, आगे तै नू ना करूं। आराम तै बोल ले, माँ बाबू बैठे हैं बाहर ने। क्यां तै मजबूर करया कर मन्नै बोलण पे, हैं? दाऊ ढाल बातचीत करण लाग रहे थे, बीच में वा घुसेड़ के ल्या काढ़े। तो यार, बालक सै वा भी। क्यां की बालक सै? चल ठीक सै, मेरी गलती होगी, दोबारा कोनी होई इसा। ध्यान रखिए आगे तै। बिल्कुल। नहीं छोड़ के जांदी रहूंगी, हांडेगा फिर हांडा मलंग। इब तू नू बता, और किमे चाहिए हो तो वो। आप मंगा लूंगी मैं, जो इसमें तै मंगाणा है। ऑनलाइन रुपये डाल दिए बस मेरे खाता में। ठीक सै, बता दिए मन्नै कितने क्या। सै, आया बड़ा रजनी का हिमाती। बेरा ना उसमें इसा के दिखा सै, सारे नै उसकी मेर आवै सै। हाँ, मन्नै तो छोड़ो ही गे। अक्सर की बात जो कह दी हूँ, सच्चाई बोल दी सूं, बात थारे पै सुनी ना जांदी। कानां में कीड़े चालण लाग जां, असली बात कह दिए तो। आराम तै बोल ले यार, प्लीज। मैं ना बोलूं आराम तै। माँ, यो सूट किस खातर है? यो सूट तेरे खातर सै। आज करवा चौथ सै ना, तो तू यो पहर लिए। माँ, इसकी क्या जरूरत थी? मेरे पे पड़े नहीं बतेरे सूट? पड़्या का के मतलब बेटा? अर वे पुराणे सूट पहरेगी के तू आज के दिन? तो के हो गया माँ? अर वैसे भी करवा चौथ हो गया, नवरात्रे हो गए, या कोई भी त्योहार हो गया, मन तै करो तो भगवान अपने आप परसन है। यो नए सूट पहरो, दिखावा करो, इस तै कौन सा भगवान ज्यादा परसन होवेगा? बेटा, भगवान का देख मन्नै बेरा कोनी, पर यो सूट मैं तेरे खातर ल्याई, अर तू पहरेगी ना, तो मेरा मन खुश जरूर हो जाएगा। ठीक सै माँ। जीवती रह, भगवान तेरे जिंदगी ला, खेड़े बसो थारे। अर न्यू है, घर में दो बहू, जै एक नया सूट पहरे अर एक पुराणा, तो फेर मेरा जी दुखी तो पावेगा, तन्नै बेरा ए सै। इतनी ना करया कर माँ मेरी। माँ भी कहवै है, our new भी कहै, अक इतनी चिंता ना करया कर। माँ तो बेटी की चिंता करेगी। देख ले माँ, या बिल्ली का बच्चा नै दुखी कर लिया। कदे तो यो बेड पे चढ़ जा, कदे बेड के नीचे। इसमें भी तेरा ए लाड प्यार सै, उसकै दूध घाली जा सै, यो हिल गया इब। ठीक सै माँ, काम करूँ हूँ मैं, तेरा काम पड़ा, फिर तैयार होकर कहानी भी सुननी। हाँ, ठीक है, तैयार हो ले। ठीक सै। और इसकी चुन्नी चान्नी भी संभाल लिए दाऊ। ठीक। यो कुर्ता तो मैं ठा के ले आई थी, सीम राख्या था। इस चुन्नी में भी कीड़ी बड़ गई। और मैडम, कर ली करवा चौथ की तैयारी? हाँ दीदी, मैं तो होगी तैयार। हैं? यो सूट पहरे तन्नै बुढ़िया आला? आजकल तो बुड्ढी भी कोनी पहरे इसी, जिसा तू पहरे खड़ी है। अर मैं तो पार्लर में जांगी, 3,000 का तो सूट पहर के आऊंगी अर तैयार हो के आऊंगी उड़ै। अर तू मंगवा ले तेरे भाई पै, धनवान बना था वो घणा। जीजी, मैं अपने भाई पे के मंगवाऊं? अर वैसे भी सिंगार तो भगवान राजी ना होता। मन्नै अपने पति के लिए व्रत रखणा, श्रद्धा मेरे मन में है। कोई न्यू कोनी अक नए कपड़े पहर के श्रद्धा दिखेगी। हाँ, ये वा बात सै, श्रद्धा नै सिंगार का नाम ही देगी तू। सिंगार करण खातर सामान चाहिए, वो तेरे धोरै सै कोनी। इस तै बढ़िया तो करवा चौथ का व्रत रहण दे तू, क्यों भूखी मरै है? जीजी, आज त्योहार है, मैं हाथ जोड़ के विनती करूँ, आज का दिन छोड़ दो, कलेश ना करो। विधवा की ढाल तू भी तेरी जिंदगी जीण लाग रही है तू। जीजी! ये जीजी। दिमाग खराब हो रहा है के? तेरी सुणती आऊं तो इसका मतलब कुछ ए बोलेगी तू। के बोलण लाग रही है, हैं? के बोलूं? सही बोलूं। भूल गई तू तो जमा ए। माँ देख ले, त्योहार वाले दिन नू कहे है कि तू विधवा की तरह है। आ तो के गलत कही है? इसका पहनावा तो देख ले एक बै। नू कहवां तैयार हो ली यार, करवा चौथ का व्रत सै आज, ढंग तै तैयार होया करे। तो हो लेगी तैयार है। रजनी, बेटा तन्ने सूट कोना पहरे, के बात है? माँ, सूट पहर लेंदी मैं, मेरे कोई दिक्कत कोनी थी, लेकिन एक बात बताओ, करवा भी तो देणा है मन्ने, उस पे के धर के देंदी मैं? अर फिर मन्ने तो यो सूट पहर लिया, मेरा तो इस तरह त्योहार मन जागा, लेकिन अगर मैं बड़ों का ही आशीर्वाद नहीं ले पाऊंगी, तो फिर क्या फायदा इस त्योहार का? बेटा, तू मन्ने माँ कह सै, अर एक माँ अपणी बेटी पे किस तरह किमे ले सकै है। अर दूसरी बात, समझूं हूँ, तू म्हारा मान राखै सै, अर मान सम्मान करणा भी चाहिए। सुण ली इसकी बात? सुण राखी है। अर मेरी बात सुण, तेरा बाप नै धन दे राख्या होगा तो तू बरतेगी, पर तेरा बाप नै तमीज ना सिखाई बोलण की, our ना ए न्यू सिखाया कि बड्यां का मान सम्मान किस तरह करया करें। माँ, सोच समझ के बोल ले। बोल रही हूँ सोच समझ के। नू किस तरह बोलण लाग रही है, हैं? जमा अक्कल कोनी, माँ है मेरी। आए बेटी, थोड़े संस्कार तो सीख ले। ऊपर नहीं थूक्या करे, मैं पड़्या करे। बाबू, गलती इसकी कोनी, गलती इसकी है। यो थापड़ जे इसके पहले मार दे आपने, तो यो दिन देखणा कोनी पड़ा आज। भाई, मैं नू सोच्या करता इसमें गुस्सा हो है, ज्यांतै इतनी बोले है। मन्ने के बेरा, जमा ए तमीज कोनी इसने। कोई बात सुण ले भाई तमीज की, न्यारे भांडे टेक लो, और मैं तो अपणी बहू का सिर मारूंगी। किसी बात करे है, न्यारा कौन होगा इस घर में? ना मैं हूँ। तो नू म्हारे पे कोनी सुणी जा रोज, और रजनी ताई जमा भी कोनी काट दूं, इसकी तो लगाम लिकड़ गी जमा ए। सुणनी क्यां नै है, या अपणे घर नै जाओगी। मैं क्यों जाऊंगी मेरे घर, आड़े रहूंगी मैं। क्यों, रखेगा कौन तन्ने? मैं तो कोनी रखूं। बेटी, जब परिवार इकट्ठा रहे ना, उसमें कोई छोटा बड़ा कोनी होंदा। यो तन्ने समझना पड़ेगा। अर धन दौलत के हो है? हाथ का मैल। आज तेरे पे है, तड़के इस पे हो जाएगा। ये मायने कोनी रखती, मायने रखे छोटे बड़े की इज्जत। समझण की कोशिश कर, या तेरी भाण बरगी है, तू हमेशा इसती उल्टी बोले है। इसने कदे पलट के जवाब नहीं दिया तेरे ते। और आज तन्ने इसके सुहाग पे आंगली ठा दी। नादान थी बाबू, रपिये का लोभ म्ह आंधी हो रही थी। मन्ने नू लाग्या हमेशा रपिया है तो सब कुछ है। गलती होगी मेरे पे। गलती क्यों माने है? देख, या कितनी खुशकिस्मत है, अपणे धणी गेल करवा चौथ मनावेगी। अर तू? ना जी, इतनी बड़ी सजा ना दो मेरे ती। बाबू, मन्ने पछतावा है अपनी गलती का। ओए, फालतू ना बोले। जेठ जी, ऐसा कुछ भी फैसला नहीं लेणा तमने। हाँ, मानू हूँ, जीजी की गलती है। अगर जीजी चाहती तो हम दोनों बड्डी और छोटी भाण की तरह इस घर में रहंदे, लेकिन इन्होंने कदी चाहा ही कोनी। अगर ये मेरे तै दुखी है तो तुम न्यारे रह लो। ना रजनी, एक गलती मैं पहला कर ली, दूसरी ना करना चाहती। माफ कर दे बस मन्ने। अरे तू एक काम कर, दोनों ने एक से सूट लुआ के लाई पे दुकान पे। चलो। ना माँ। अच्छा कहानी सुन। ना कोनी। आजा, तेरी छोटी भाण ने मैं दुआऊंगी।